number you have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। हेलो। हाँ हेलो बाबू बोलो इधर खुशी रह बबुआ खुशी रह। एगो बात कहियो। हाँ कथी कहता रह बोलो। एगो तो बिना पूछले से बियाह कर लियो। अरे बियाह कर ले अरे भल फंस रहे है तो तोरा के निकलनी है। सुनो ना बिना पूछले तो बियाह कर लियो। आई एवारी जखम हो गेल बा। का जखम भइले रे? खिसिया बाबू ना ना बोल बोल कथी कहता रे? ना कोई खिसिया बाबू ना खिसिया बोलब आज तो नाम है तो सुना है। हाँ सुनाओ कथी भइल? आई सुना तो अपन सुन। फिर ससुर रे बे कइले हो कब सुनाओ बाबू हो में हाथ Mixed by Rishi Raj RRT। शादी के भइल बुरा हाल, शादी के भइल बुरा हाल, पापा हो में हाथ भागइल। शादी के भइल बुरा हाल, पापा हो में हाथ भागइल। पापा हो में हाथ भागइल, पापा हो में हाथ भागइल। बाबू हो में हाथ भागइल, बाबू हो में हाथ भागइल। बाबू बारम ना कमबो घरे अब। अरे कहला रे तुरंत तो तू गेवे कहले हो। कजलिया मुनिया पूजवा कले कि घरे आने देबो। दूसरे मम्मी आज करे तो घरे अब। आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो। मिसनी ना गोदे गोदे गाल, पापा हो में हाथ भागइल। मिसनी ना गोदे गोदे गाल, पापा हो हमर मौगी भागइल। आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो। आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो। सुनो ना डेंजर सिंगार तो पहले रहे राती। ए बाबू ई बात मत सुना ना। हाँ जो तले ना रही अभी रहे खेत राती। ई बात जाई रहो। हाँ डेंजर सिंगार तो पहले रहे राती। जो तले ना रही अभी रहे खेत राती। लहंगा में दरनी ना डाल, बाबू हो में हाथ भागइल। लहंगा में दरनी ना डाल, बाबू हो में हाथ भागइल। बाबू Recording by RRT Digital Recording Studio छोड़ा। की कहियो पापा अजय चंद्र सवर से पूछी काती होई। हाँ लागे कि यो सबसे शादी करी नहीं कोई। बड़ा जुलूम छी हो पापा। अजय चंद्र सवर से पूछी काती होई। पापा हुआ सबसे शादी करी नहीं कोई। साला हमरा से कहियो माल ना पटेली से पटैबो करे नी तो भाग जाली सन। काहे भाग जाली सन रे? हमार उमरवा नहीं खा देखत कौशल के होइयो गइल बानी। ऋषि राज के रहे उहो माल, बाबू हो हमर हौ भागइल। प्रयागवा के रहे उहो माल, बाबू हो हमर मौगी भागइल। आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो।